के दारू नहीं चढ़े तो फिर मैं गोरी गोरी तोर गली में आथों। ए भरथरी के अंग ए, और ए भरथरी के अंग ला थोड़ा से हमन शब्द में पिरो के जनता तक पहुँचाए के कोशिश करेन। एमा थोड़ा जनता के हमन ला शिकायत भी मिलिस कि भाई आप शराब का प्रचार कर रहे हो। तो मैं जनता जनार्दन से चैनल के माध्यम से कहना चाहत हूँ, हम सब मिल के कोई भी ऐसे काम नहीं करत हन जेन जनता तक गलत प्रचार होए। हम तो जनता तक इहाँ के जो धुन हे, इहाँ के पारंपरिक गीत मन हे, ओला नवा सृजन करके आप तक पहुँचाए के कोशिश करत हन। चाहे वो आदरणीय सतीश जैन जी के गीत हो, अउ कई अकन पंडवानी के धुन हे, कर्मा के धुन हे, चंदैनी के धुन हे, भरथरी के धुन हे, ऐसे कई धुन ला लेके मैं गीत बनाए के कोशिश करके ओला जनता तक नवा सृजन में पहुँचाए के कोशिश करता हूँ। अगर गलती होत होही तो मैं क्षमा चाहत हूँ, लेकिन मैं ये कहता हूँ कि हम वो गीत में सिर्फ एक मनोरंजन के दृष्टिकोण से, अब आप सुनो, कोई शब्द गलत नहीं है। अरे दारू नहीं चढ़े तो फिर मैं गोरी गोरी तोर गली में आथों, तोर खिड़की वो खुलथे थोकुन, तोर खिड़की थोकुन खुलथे खुलथे, मैं झम ले झमा झम ले मात जाथों। मतलब एक मनोरंजन है और गीत मतलब बहुत पसंद भी करत है लोगन, जनता जनार्दन ह। अब मैं ये चैनल के माध्यम से आप सबसे निवेदन करत हूँ, हमर नवा पीढ़ी, छोटे छोटे भाई मन, बहिनी मन आज एंड्रॉयड फोन रखे। एंड्रॉयड फोन में बहुत अकन चीज है जो हमार देखने लायक नहीं है, हमार सुनने लायक नहीं है। हमार खाए पिए के लायक जिनिस बहुत अकन है, ओकर बावजूद गुटखा सिगरेट ला पी के अपन स्वास्थ्य ला खराब करत है, नशा पान करके। आज गांव गांव में भट्टी घलो खुल गए, लेकिन हम सब ला शराब से बचना है, गुटखा से बचना है, सिगरेट तंबाकू से बचना है। अपन माता पिता के सपना जभे पूरा होही, जब हमन शिक्षा में ध्यान देबो, पढ़ाई में ध्यान देबो। मोरो दू लइका है, मोला भी चिंता है। अगर मैं खुद अब दू लइका के बाप हों, पिता हों, तो मोर भी कर्तव्य बनथे कि मैं ऐसे दुष्प्रचार ना करूँ, और मैं करत भी नहीं हूँ। मैं तो सिर्फ जनता के मनोरंजन करे बर नवा नवा तरह से हमर छत्तीसगढ़ के मिट्टी के खुशबू, पारंपरिक धुन मन ला नवा तरीके से कुछ मनोरंजन करे के प्रयास करत हूँ। और अगर पसंद आवत है तो बिल्कुल आप मन शेयर करो, बगरावो, समूचा विश्व में छत्तीसगढ़ के कला ला बगराना है, महकाना है, ऐसे मोर सोच है भाई।